रे जमाना आवै सतयुग का, कलयुग का गहक लिया जोर, जमाना आवै सतयुग का। पंडित पोथी पढ़ बतलावें, कलयुग इबै बच्चा। पंडित पोथी पढ़ बतलावें, कलयुग इबै बच्चा। बच रही ना किते भी कोए कोर, जमाना सतयुग का, कलयुग का गाओ। लिया जोर, जमाना आवै सतयुग का। इब थोड़ी देर पहले बताया था ना, कलयुग की निशानी होंगी। अक इब कलयुग पूरी तरह छा रहा है। कन्या वर मांगेगी, है ना? केशां का श्रृंगार होएगा, गऊ फूड़ा खागी, मारी मारी हांडेगी, कोई कदर नहीं। अनाज पुड़िया में बिकेगा, हैं? दूध बोतलां में, बोतलां में, तो थैलियां में बिके है। तो ये सारी चीज हो रही है ना। आदमी अपना कर्म, अपना धर्म सब कुछ भूल गया। तो ये सारी निशानी दिखे हैं। कन्या वर गऊ फूड़ा और अन्न पुड़िया में बिक रहा सै। कन्या वर गऊ फूड़ा और अन्न पुड़िया में बिक रहा सै। चिंता चिता की घटाएं घन घोर, जमाना आवै सतयुग का, कलयुग का गहक लिया जोर, जमाना आवै सतयुग का। इस टाइम सारी धरती बुराइयां पे धरी, या कहो विकारां पे धरी है। विकारां के लाकड़ लाग रहे हैं सबके। अरे आपां रावण ने जलावां हां दशहरे ने, पर जलदा कोनी। इब पाछले साल आपके गांव में कोई आदमी मरा होगा, आपने उसका अंतिम संस्कार कर दिया, फूक आए, फिर अगले साल फिर खड़ा हो ले है वो, जिसका करया है वो करया ही नहीं, खत्म। रावण पाछले साल फूक्या था, इब के फेर फूकणा पड़ेगा, इसा किसा फूकां आपां? असली आग नहीं जलांदे। अपने शौक पूरे कर। या फिर देखो, असली चीज के है कि असली रावण जड़ै है, उड़ै तो जलांदे कोनी। उस पुतले में थोड़ी है रावण। रावण का मतलब के है, म्हारे अंदर जो विकार हैं, काम विकार है आदमी में, जब ताईं आदमी के भीतर तै वा खत्म ना हो लेगी, दूसरे के प्रति भूंडी नीत, इतने रावण रहेगा, जले क्यों करेगा? क्रोध नहीं खत्म होंदा, लोभ नहीं खत्म होंदा, मोह नहीं खत्म होंदा, अहंकार नहीं खत्म होंदा। ये सारी चीज सै तो न्यू की न्यू, तो जले कित्ते गा? अगर रावण म्हारे भीतर है तो भीतर आग लानी पड़ेगी, बाहर आली आग ते कोनी काम चाले। इब जो आपके बूंदे खराब हो रहे हैं, आप कानां में पहर रहे हो, आपके बाळां में, अगर इनमें गंदगी फंस रही है तो चूल्हे की आग ते के यो साफ हो है? सुनार धोरै ले जाणा पड़ेगा, सुनार वा उस आली आग है, उससे साफ होवेगी वा चीज। हर एक चीज की न्यारी आग हो है। इब दिखावे हैं कि सीता ने आग में से लिकड़ना पड़ा, उसमें दोष आ गया हो कदे, ज्यां तै आग में के लिकड़ी। कुण सी आग? या ऊं थोड़ी दमीड़ बाळा था, इस आग में के थोड़ी लिकड़ना पड़ेगा। किसे भी लुगाई ने इस आग में के गुजारोगे तो मरेगी, जलेगी। इससे के है, पवित्रता का के कनेक्शन है? इसका मतलब कोई दूसरी आग थी, वा आग ई भगवान ने आके बताया कि सीता थम सारी हो, हम सारे सीता हां। और इन सारी सीतायां में खोट आ गया, भीतर नीत खराब होगी। वा नीत क्यूकर ठीक होगी? हम भगवान ने याद करांगे, भगवान की याद आग का काम करेगी। परमात्मा की याद तै ये सारे भीतर के खोट खत्म हो जाएंगे। या है सीता की अग्नि परीक्षा। फिर सीता पावन हो जाएगी, पतित होगी थी, और वे सारी चीज काढ देंगे। तो हम ही है, आदमी ने देवता भगवान न्यू बनावे है। आदमी में के आ गया? खोट आ गए। देवतायां में खोट नहीं थे। हम अपने धीरे धीरे खोट काढ दें, बन गए देवता। जो आदमी कति शरीफ हो, बहुत अच्छा हो, उसने आप के कहोगे? यू तो जमा देवता है। इसका मतलब देवता आदमी हुए हैं, लेकिन उनमें खोट कोनी होंदा। खोट आंदे चले जा तो वह आदमी राक्षस हो जाए। ठीक है, तो रावण भीतर है, उसने ईब खत्म करांगे, भगवान आके सिखावे। कलयुग का गहक लिया जोर, जमाना सतयुग का। धरती धरी आग पै लागे, लाकड़ पांच विकार। धरती धरी आग पै लागे, लाकड़ पांच विकार। नाते रिश्ते मर्यादा की टूटी डोर, जमाना आवै सतयुग। कलयुग का गहक लिया जोर, जमाना आवै सतयुग। ये दोनों काम होंगे, एक तरफ सृष्टि का विनाश भी, एक तरफ भगवान हमने तैयार भी करण लाग रहा है। यो एक स्कूल खोल दिया, न्यू सोच लो। और स्कूल में हमने रोज पढ़ना है, क्योंकि पढ़ के ने ऊंचा पद अगर पाना है तो पढ़ना पड़ेगा। इब IAS अधिकारी अगर बनना है तो खूब पढ़ना पड़ेगा, डॉक्टर अगर बनना है तो बच्चा ने खूब पढ़ना पड़ेगा। हाँ, आपां ने पढ़ना है इब, बालकां ने छोड़ो, इब आप ही है बालक बना दिए भगवान ने। पहले आपां पढ़ांगे, फिर आप बच्चा ने ठीक कर पाओगे, फिर वे भी पढ़ेंगे, लेकिन पहले हम पढ़ांगे। वो कह्या नहीं करें, चोर ने के मारे, है ना? तो पहले माया ने सिखावांगे, फिर बालक आपे ही पढ़ जाओगे। कलयुग का गहक लिया जोर, जमाना आवै सतयुग का। अर भगवान इब के कहवै, पलक बिछा सिर ताज धरा, दिल तख्त बिठा ले जावै। पलक बिछा सिर ताज धरा, दिल तख्त बिठा ले जावै। भगवान आया है इस दुनिया में, के कहे, मैं सारा ने ले जाण आया। भतेरा हो लिया आड़े। जुकर बालक किते जा रहा हो, थक ले, थाम लावणी जा रहे हो, तो फिर के हो जाए, सांझ तई टूट के ने, बस इब तो घरां चालो। तो आपां सारे भी थक लिए। परमात्मा के कहे, इब मैं लेण आ गया, चालो। इब थामने थारे ससुराल आले पीट दे हो, तो जब छिक लें, तो घर के आके न्यू कहेंगे, हम ले जावां अपनी छोरी ने, थाम कुआं में पड़ो। तो परमात्मा ईब हमने ले जाण खातर है। न्यू कह, बस बहुत हो लिया, आखिरी ओड़ आ गया, थाम भी थक लिए, ईब चालो अपने घरां। ईब लेके तो जरूर जाओगा, आराम ते चालो तो सिर पे बिठा के भी ले जाएगा। और बालक अगर दुलत्ते मारना शुरू कर दे, ना जावे, तो उसके चार पांच गाड़ के ले जाना पड़ेगा, ले जाने तो पड़ेंगे। भगवान न्यू कहे, छोड़ के तो एक ने नहीं जाऊं, लेके तो सारा ने जाऊंगा। इब या थाम सोच लो, प्यार ते चालना है अक पिट के चालना है। पलक बिछा सिर ताज धरा, दिल तख्त बिठा ले जावे। पलक बिछा सिर ताज धरा, दिल तख्त बिठा ले जावे। इंदर शर्माना बदलेगा त्योर, जमाना आवे सतयुग का। कलयुग का गहक लिया जोर, जमाना आवे सतयुग। ओम शांति। यो बता दे, पैर दिन में।